नमस्कार दर्शक बंधु आज हूँ जून मास 21 तारिख शनिवार। आज दिन जाकर टॉप 20 गुरुत्वपूर्ण खबर उपरे चलतु नजर पकईवा। भिडियोटी को शेष पर्यंत देखूँ। मात्र किछि समय मध्य जानीपारे आज दिनर संपूर्ण खबर। ता पूर्व चैनल रे नुआ थिले चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिया बेल आइकन को क्लिक करी रखंतु। एमिति सब दिनर लेटेस्ट न्यूज सर्वप्रथम देखिया पे। तेबे आसंतु आजिर संपूर्ण खबर उपरे नजर पकईवा। तो आजिर प्रथम खबर, स्कूल खोलू खोलू प्रथम दिन घटी बड़ अघटन। केन्दुझर जिला घटगां ब्लॉक देवबंध प्राथमिक विद्यालय शुक्रवार विद्यालय खोलिबार प्रथम दिन में घटी बड़ अघटन। विद्यालय छात्रु प्लास्टर खसी जड़े पंचम श्रेणी छात्र आहत होता जमापड़ी। फल ग्राम में असंतोष देखा छात्रु प्लास्टर खसी छात्र मुंड फाटी जाइए। छात्र जनक सान जिउली ग्रामर दिव्यांशु महांती 10 वर्ष बोली जमापड़ी। छुट्टी खोलिया परे से प्रथम करी विद्यालय आसीथिले। विद्यालय को प्रवेश करने समय हठात छात्र प्लास्टर खसी पड़ी तांको मुंड उपरे पड़ीथिला। तेबे विद्यालय रे थिबा शिक्षक शिक्षयित्री बेदायित्व भावे छात्रंको कौनसी चिकित्सा न करी छात्रंको घर को पठाई देइथिबारु असंतोष देखा देइथिला। एहाको नै विद्यालय परिसर रे किछि समय पई उत्तेजना परिस्थिति होइथिला। एने पूर्णचंद्र बरिहा जिला शिक्षा अधिकारी कहिसंती जे से एने खबर पाइछंती, एहार जांच पई आदेश देइछंती। से मध्य निजे जाई घटनार अनुध्यान करिवे। 2 नंबर पुणी बड़ एयर इंडिया दुर्घटना। एयर इंडिया विमान पुणी बड़ दुर्घटनाग्रस्त होइछि। आज एयर इंडियार पुणेरु दिल्ली उड़ान AL 2470 बातिल करा जायथिला। तदंतरु जना पड़िछि जे दिल्ली पुणे पहुंचीथिबा भितरे सेथिरे एक पक्षी बाड़े हो जाइथिला। जदिओ विमानटी सुरक्षित भाବରେ अवतरण करिथिला, सुरक्षा जांच जुगु एहाको ग्राउंड करा जाइथिला। एयर इंडिया एही घटना उपरे एक विबृति जारी करी कहिछि 20 जून रे पुणेरु दिल्ली पई निर्धारित विमान AL 2470 पक्षी धोका जोगु बातिल करा जाइछि। विमानटी सुरक्षित भाବରେ अवतरण करिया परे एही पक्षी धोका चिन्हट होइथिला। वर्तमान विमानटीर संपूर्ण तदंत करा जाइछि। विमान यात्री को होइथिबा असुविधा पई दुख प्रकाश करी कहिछि जे एहा एक अप्रत्याशित घटना। एयर इंडिया समस्त प्रभावित यात्री को पुणे फेरस्त किंबा मागणा यात्रा पुनर्निर्धारित करिवार विकल्प देइछि। एहा सहित तुरंत दिल्ली जिबाकु थिबा यात्री मानक पई विकल्प विमान व्यवस्था करा जाइछि। एयर इंडिया पुनरावृत्ति करिछि, आमर यात्री एवं कर्मचारी सुरक्षा आमर सर्वोच्च प्राथमिकता। यात्री मानक सुविधा पई आमे प्रत्यक्ष संभव पदक्षेप नेइछु। पक्षी धक्का हेबा सत्वे विमान रे थिबा कोनोसी यात्री किंबा क्रू सदस्यंक कोनोसी आघात होई नाही एवं समस्ते पुणे रे सुरक्षित भाବରେ अवतरण करिसंती। पक्षी धक्का घटना प्रायतः घटे, किंतु एहा यांत्रिक भाବରେ विपदपूर्ण होई पारे। तेणु परवर्ती उड़ान पूर्व विमान को संपूर्ण जांच करा जाए। 3 नंबर भयंकर स्थिति रे विश्व। 78 देश रे युद्ध। अस्त्र व्यवसायी चक्रव्यूह पड़ी 78 देश रे लागिछि युद्ध। जानतु केउं केउं देश भितर लागिछि भयंकर युद्ध। जून 13 तारिख रु इस्राएल और ईरान मध्य आरंभ होई सारिछि युद्ध। एही युद्ध को देखि एबे सारा विश्व चकित होई पड़िछि। एहा पूर्व मध्य रूस यूक्रेन, भारत पाकिस्तान, इस्राएल पैलेस्टाइन युद्ध को नहीं विश्व अशांत होई पड़िथिला। एभली युद्ध भितर एक रिपोर्ट एबे समस्त को चकित करि देइछि। खलिज टाइम्स रे प्रकाश पाइथिबा एक रिपोर्ट मुताबिक सारा विश्वर 59 देश मध्य एबे घमाघट लड़ाई जारी रही। द्वितीय विश्वयुद्ध पर यह सबुठारु बड़ युद्ध बोली कहा जाउछि। गत वर्ष तुलन में 3 गुण बढ़ी युद्ध। ग्लोबल पीस इंडेक्स रो सदस्य रिपोर्ट मुताबिक गत वर्ष तुलन में चलित वर्ष विश्व में 3 गुण युद्ध वृद्धि पाई। इंस्टीट्यूट फॉर इकोनॉमिकल एंड पीस तरफ जारी होइथिबा एक रिपोर्ट रे कहा जाइछि कि एबे विश्वर 78 देश कोनोसी ना कोनोसी कारण को नहीं परस्पर मध्य लड़ाई जारी रखिछन्ति। एसबु युद्धर प्रमुख कारण रही सीमा विवाद। सारा विश्वर नजर एबे रूस यूक्रेन, इस्राएल पैलेस्टाइन, अमेरिका रूस, चीन अमेरिका, ईरान अमेरिका, इस्राएल सीरिया, आर्मेनिया अजरबैजान, येमेन सऊदी अरब, अमेरिका वेनेजुएला, भारत पाकिस्तान, तुर्की अमेरिका, उत्तर कोरिया अमेरिका, जर्मनी रूस, चीन
ତାଇୱାନ ଓ ଅନେକ ଆଫ୍ରିକୀୟ ଦେଶ ଯୁଦ୍ଧରେ ସାମିଲ ଅଛନ୍ତି। ନମ୍ବର 4 ମୁମ୍ବାଇ ଗଲେ ନବୀନ। ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ମୁମ୍ବାଇ ଗଲେ ବିଜେଡି ସୁପ୍ରିମୋ ନବୀନ। ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରି ଏୟାରପୋର୍ଟରେ ବିଦାୟ ଦେଲେ କର୍ମୀ। ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତଥା ବିଜେଡି ସଭାପତି ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ସର୍ଭାଇକାଲ ଆର୍ଥ୍ରାଇଟିସ୍ ରୋଗରେ ପୀଡ଼ିତ। ଏହାର ଚିକିତ୍ସା ପାଇଁ ଆଜି ମୁମ୍ବାଇ ଯାଇଛନ୍ତି ନବୀନ। ଆସନ୍ତା 22 ତାରିଖରେ ମୁମ୍ବାଇ ସ୍ଥିତ କୋକିଲାବେନ ଧୀରୁଭାଇ ଅମ୍ବାନୀ ହସ୍ପିଟାଲରେ ତାଙ୍କର ସର୍ଭାଇକାଲ ଆର୍ଥ୍ରାଇଟିସ୍ ଅସ୍ତ୍ରୋପଚାର ହେବ। 5 ନମ୍ବର 7 ଦିନ ପାଇଁ ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍। ଆଗାମୀ 7 ଦିନ ପାଇଁ ପାଣିପାଗ ଅପଡେଟ୍। ସତର୍କ ରହିବାକୁ ଏସବୁ ଜିଲ୍ଲାକୁ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ରର ପରାମର୍ଶ। ଆଗାମୀ 7 ଦିନ ପାଇଁ ପାଣିପାଗ ସ୍ଥିତି ପୂର୍ବାନୁମାନ କରି ପ୍ରେସ୍ ରିଲିଜ୍ ଜାରି କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ମଧ୍ୟାହ୍ନ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ରାଜ୍ୟର ଅନେକ ସ୍ଥାନରେ ବର୍ଷା ଘଡ଼ଘଡ଼ି ସହ କାଳବୈଶାଖୀ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ତେଣୁ ବିଭିନ୍ନ ଜିଲ୍ଲାକୁ ଏହି ସମୟରେ ସତର୍କ ରହିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଛି ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ଆସନ୍ତାକାଲି ଅର୍ଥାତ୍ 21 ତାରିଖ ପାଇଁ କିଛି ଜିଲ୍ଲାକୁ ୟେଲୋ ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଜାରି କରି ସତର୍କ କରିଛି ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ଏହି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ସୁନ୍ଦରଗଡ଼, ଝାରସୁଗୁଡ଼ା, ବରଗଡ଼, ସମ୍ବଲପୁର, ଦେବଗଡ଼, ଅନୁଗୁଳ, ଢେଙ୍କାନାଳ, କେନ୍ଦୁଝର, ମୟୂରଭଞ୍ଜ, ବାଲେଶ୍ୱର, ଭଦ୍ରକ, ଯାଜପୁର, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା, କଟକ, ଜଗତସିଂହପୁର, ପୁରୀ, ଖୋର୍ଦ୍ଧା, ନୟାଗଡ଼, ଗଞ୍ଜାମ ଓ ଗଜପତି। ଏସବୁ ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକର ଗୋଟିଏ କିମ୍ବା ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ବର୍ଷା ଘଡ଼ଘଡ଼ି ସହ ଝଟକା ପବନ 30ରୁ 40 କିଲୋମିଟର ପ୍ରତି ଘଣ୍ଟାର ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଜୁନ୍ 22 ତାରିଖ ପାଇଁ ମଧ୍ୟ ୟେଲୋ ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଜାରି କରିଛି ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ସୁନ୍ଦରଗଡ଼, ଝାରସୁଗୁଡ଼ା, କେନ୍ଦୁଝର ଓ ମୟୂରଭଞ୍ଜ ଭଳି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକୁ ସତର୍କ ରହିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦିଆଯାଇଛି। ମଧ୍ୟାହ୍ନ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଏସବୁ ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକର ଗୋଟିଏ କିମ୍ବା ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ବର୍ଷା ଘଡ଼ଘଡ଼ି ସହ ଝଟକା ପବନ 30ରୁ 40 କିଲୋମିଟର ପ୍ରତି ଘଣ୍ଟା ହେବାର ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ସେହିପରି ଜୁନ୍ 24 ତାରିଖରେ ମଧ୍ୟ ୟେଲୋ ୱାର୍ଣ୍ଣିଂ ଜାରି କରିଛି ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ବାଲେଶ୍ୱର, ଭଦ୍ରକ, ସୁନ୍ଦରଗଡ଼, ବରଗଡ଼, ଝାରସୁଗୁଡ଼ା, କେନ୍ଦୁଝର ଓ ମୟୂରଭଞ୍ଜ ଭଳି ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକର ଗୋଟିଏ କିମ୍ବା ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ବର୍ଷା ଘଡ଼ଘଡ଼ି ସହ ଝଟକା ପବନ 30ରୁ 40 କିଲୋମିଟର ପ୍ରତି ଘଣ୍ଟା ହେବାର ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। ଜୁନ୍ 25 ତାରିଖରେ ସୁନ୍ଦରଗଡ଼, କେନ୍ଦୁଝର, ମୟୂରଭଞ୍ଜ, ବାଲେଶ୍ୱର ଓ ଭଦ୍ରକ ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକର ଗୋଟିଏରୁ ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ହାଲୁକାରୁ ମଧ୍ୟମ ଧରଣର ବର୍ଷା ବଜ୍ରପାତର ସମ୍ଭାବନା ରହିଥିବା ବେଳେ ଏସବୁ ଜିଲ୍ଲାଗୁଡ଼ିକର ଗୋଟିଏ କିମ୍ବା ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ଝଟକା ପବନ 30ରୁ 40 କିଲୋମିଟର ପ୍ରତି ଘଣ୍ଟା ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଜୁନ୍ 26 ତାରିଖରେ ସୁନ୍ଦରଗଡ଼, କେନ୍ଦୁଝର ଓ ମୟୂରଭଞ୍ଜର ଗୋଟିଏ କିମ୍ବା ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷାର ସମ୍ଭାବନା ଥିବାବେଳେ ଜୁନ୍ 27ରେ ମଧ୍ୟ ନବରଙ୍ଗପୁର, କଳାହାଣ୍ଡି, ରାୟଗଡ଼ା, ଗଞ୍ଜାମ, ଗଜପତି ଓ କନ୍ଧମାଳ ଭଳି ଜିଲ୍ଲାର ଗୋଟିଏ କିମ୍ବା ଦୁଇଟି ସ୍ଥାନରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଅନ୍ୟପଟେ 28ରୁ 30 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପାଗରେ ସାମାନ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ବୋଲି ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର। 6 ନମ୍ବର ଓଡ଼ିଶାକୁ ମୋଦିଙ୍କ ଉପହାର। ମାତ୍ର କେଇ ଘଣ୍ଟାର ଅପେକ୍ଷା ଆସିବେ ମୋଦି ଓଡ଼ିଶାକୁ 19,000 କୋଟିର ଦେବେ ଭେଟି। ଓଡ଼ିଶାରେ ମୋହନ ସରକାରଙ୍କୁ ବର୍ଷେ। ଆଜି ଶୁକ୍ରବାର ଜନତା ମଇଦାନରେ ଏକ ବର୍ଷପୂର୍ତ୍ତି ଅବସରରେ ଭବ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଆୟୋଜନ କରିଛନ୍ତି ରାଜ୍ୟ ସରକାର, ଯେଉଁଥିରେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ହେବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି। ଅପରାହ୍ନ 3ଟା 40ରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଏୟାରପୋର୍ଟରେ ପହଞ୍ଚିବେ। 3ଟା 45ରୁ 4ଟା 15 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରୋଡ୍ ଶୋ କରିବେ ମୋଦି। 4ଟା 15ରୁ 5ଟା 35 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜନତା ମଇଦାନରେ ରହିବେ। ଏଥିସହ 19,000 କୋଟି ଟଙ୍କାର 105 ପ୍ରକଳ୍ପର ଶିଳାନ୍ୟାସ ଓ ଉଦ୍ଘାଟନ କରିବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। 60 ପ୍ରକଳ୍ପର ଶିଳାନ୍ୟାସ ଏବଂ 45 ପ୍ରକଳ୍ପର ଲୋକାର୍ପଣ କରିବେ ମୋଦି। ଏପଟେ ଏହାକୁ ନେଇ ଗତକାଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଜନତା ମଇଦାନରେ ବୁଲି ଦେଖିବା ସହ ପ୍ରସ୍ତୁତି କାର୍ଯ୍ୟର ତଦାରଖ କରିଛନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ଯେପରି କୌଣସି ତ୍ରୁଟି ନ ରହିବ ସେଥିପ୍ରତି ସଜାଗ ରହିବା ପାଇଁ ବିଭାଗୀୟ ଅଧିକାରୀଙ୍କୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ପହଞ୍ଚିବା ପରେ ତାଙ୍କୁ ଭବ୍ୟ ସ୍ୱାଗତ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ଦିଆଯିବ। ଏୟାରପୋର୍ଟରୁ ତିରଙ୍ଗା ଯାତ୍ରା କରିବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। କଳିଙ୍ଗ ଷ୍ଟାଡିୟମରୁ ବିଶାଳ ରୋଡ୍ ଶୋରେ ଆସିବେ ପିଏମ୍। ଏୟାରପୋର୍ଟରୁ ଜନତା ମଇଦାନ ଭିତରେ ସ୍ୱାଗତ ଲାଗି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବ। ଆୟୁଷ୍ମାନ ଯୋଜନାରେ କାର୍ଡ ବାଣ୍ଟିବେ ମୋଦି। ଲକ୍ଷପତି ଦିଦିଙ୍କୁ ଭେଟିବେ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅନ୍ତ୍ୟୋଦୟ ଯୋଜନାରେ ଘର ବାଣ୍ଟିବେ। ସାଧାରଣ ଜନତାଙ୍କୁ ଉଦ୍ବୋଧନ ଦେବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ।
तो फ्रेंड्स ये थिला किछि आज दिन जागर गुरुत्वपूर्ण इंपोर्टेंट न्यूज। तो वीडियो आपण मानू केमिति लागला जदि वीडियो भल लागला ताले वीडियो गोटे लाइक करने सहित चैनल को सब्सक्राइब करंतु एंड पाखरे थिया बेल आइकन को क्लिक करवा जरूरी जहाँ फल प्रतिदिन लाटेस्ट गुरुत्वपूर्ण खबर को आपण माने प्रथमे देखि परिबे। तो वीडियो पूरा शेष पर्यंत देखिथारु आपण बहुत सारा धन्यवाद।